स्टील लगा। वा। असो मंदिर। हा, कधीच कोनी देख्या। वा, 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 वा। भयानक, भयानक। भयानक मंदिर छ। हा। महाराज बी बांधोच नी आबा। कोनी, मी बांधो छु। कोनी बांधोच महाराज, लॉकडाऊन बांधोच पण। म तो लॉकडाऊन मार पिसार कोनी बांधो बे। ऐ वर्गणी किदो। वर्गणी किदो। Pure lockdown. मार पिसार कोनी बांधो, प्युअर लॉकडाऊन। जीवेर परवा किदो कोनी। जीवेर परवा छेनी। मुंडेन दस्ती बांधो। मुंडेन दस्ती बांधो। सारी टांडो फरो। सारी टांडो फरो। 3.5 लाख रुपया जमा हुए। 3.5 लाख रुपया जमा हुए। 1.5 लाख घरेम दाब मेलोच वाग्या अन 1.5 लाख दिनोस। मंदिरेर पत्थर राम राम कर रे। पिसा दाबून विजू म। रे दे भडा। मंदिरेर पिसा खाई नी। खागे। से मळिया। हा। पण चले गो जकोण याडी बाप पुन्हा मळेनी। मळेनी रे भिया। म तमार मुंड्यांग सुंदर असो भजन बोल्यालो छु। वा वा। आणि विषय बी एक सुंदर असो लेवालो, ध्यान देन सांभळो। हा। म्हणजे सप्ताह करेती काई वच। शाबास। आता संत संग करेती काई वच। वा। आणि संतेर संगतेम जायती काई वच, मनक्यारो देखा। वा वा वा। हा? मनक्या काई आगाऊच काई? हा। ई जीवन आगाऊच काई? शाबास। मनक्यारो देव बणच। बणच। पण कना? वा। संगत करो आछे की तो बढत बढत बढ जाय। वा। अन संगत करो बुरे की तो घटत घटत घट जाय। करण शाबास। सुख मळ जाय चारी वाटेरो रे। सुख मळ जाय चारी वाटेरो। प्रेम मळेनी, मळेनी यारी वाटेरो, प्रेम मळेनी, मळेनी यारी वाटेरो, प्रेम मळेनी, मळेनी यारी वाटेरो। अरे तारे सारू मारी याडी वेला भोगली दी। ए, तारे सारू मारी याडी वेला भोगली दी। रात दन दुसरेर काम किदी। रात दन दुसरेर काम किदी रे तारे सारू। रात दन दुसरेर काम किदी रे। जीव सुख मळ जाय चारी वाटेरो रे। सुख। आओ, आई। हमारे भीमराव राठोड, वाघी तांडा, एंदूर सामती हमनेन खरो खास याडी बापेर विषय प 51 रुपयारो बहुमान छ। आ सुख मळ जाय चारी वाटेरो, प्रेम मळेनी। मळेनी यारी बापेरो, प्रेम मळेनी। बहुत बढ़िया। मळेनी यारी बापेरो, प्रेम मळेनी। अरे वाह। मळेनी यारी बापेरो। हा, दिलीप, हा, दिलीप नरेश ओई जवान। दिलीप नरेश ओई जवान। खरो खास याडी बापेर सेवा करो करन। 51 रुपया दिने भजनेमा। अरे प्रदीप नरेश ओई जवान। प्रदीप नरेश ओई जवान। 51 रुपया दिने भजनेमा। सुख मळ जाय चारी वाटेरो रे। सुख मळ जाय चारी वाटेरो, प्रेम मळेनी। मळेनी यारी बापेरो, प्रेम मळेनी। अरे वा। मळेनी यारी बापेरो, प्रेम मळेनी। मळेनी यारी बापेरो। हो। से मळ जाय पण याडी बाप मळेनी करतानी। अबे महाराज 18 वरस वेगे मार बापेन। वा। हवाल मन भिया केरो तो अबे। वा। अब तार बापेन लायेर काई गरज छेनी रे कला तार। छे, छे। बराबर छ, मार वाया वेगो, अब मार बापेन लायेर गरज छे, पण लावू छु म। लाव, लाव। तमार टांडो आचोच केन ठीक छ, नी तो कधी कधी। हा। कारण डर लागच केन मार बापेन मार सोबत लावू छु। कोई लावो लाग, मरवत्ताणू लावो लागच। मरवत्ताणू कोनी? हा? जे दन मार बाप के दे बेटा, अब मार वंगारो कोनी, म तार लार आऊ नी। वा। वदन मार बाप घर रे जाव। रे जाव, रे जाव। हा। वा। वदन मार बाप घर। घर। वदन मार बाप घर रे जाव। शाबास। म्हणजे का? का? मार बाप लबाड कोनी केरो। हा, हा। बोललं तैसा चाले. हा, त्याची वंदावी पाविले. बोललं तसं चालो। वा। रामराव महाराज बोल वसो चालतो तो। चालतो तो। करतानी धूड दे दो सोनो वेजाव। वेजाव, वेजाव। रामराव महाराज बोल वसो चालो। चालो। धूड दिनो सोनो वेजाव। वेजाव। तमार टांडेम सप्ताह करो छो, पण एक बी मन पियेवाळा दकाई नी, धन्य तमार। छे, छे, कोई पिये, दारू बंद छ हमार टांडेम। पण एक एक तांडे, हा, भजन बोले देनी लोक। देई, दाती दारू बंद छेनी। दे देनी वो तो 500 रुपया पट्टी। हा। अन लोकून पूछ निबे। मारा तार कोर्स मेलोच के? तोन लाज वाटेनी केर आलो? केर लाज वाटणो? मग ऍक्टिंग काढ रोज भा। आणि कर पियेवाळ करत 500 रुपया तर भे ना। वा, वा। 500 रुपया दचन तो 2-2, 3-3, 5-5 हजार देवाळे कुकचू। हा। काय बा? तोन कशेन भक्ती आरी छे? गजराम महाराजेन भला। हा। गजराम महाराजेन पिस्सा दिनी। शाबास। एन सेम महाराज। हा। ई असो छेनी। हा। ई असो। वा। ई असो छेनी। तमेन आब कुई। ज्यादा डुल मत, हेट पड जाईस। हा। असो असो केम दारो निकळ जाय भेजो। तमेन आब कुई। वा। शेवटेर दन 15 तारीख वेगी तो 16 तारीख तमार हिशोब बेटा। वा। 500 दचू। एवढी हिशोब केत कच? केच? हा, अभय महाराजेर उत्कृष्ट असे भजन सामळताणी एवी देणगी लक्ष्मण राठोड आचार्य यानु समदी 51 रुपया, रोहिदास चव्हाण 21 रुपया, रोहिदास रामसिंग चव्हाण 51 रुपया। देखो, देखो का? हमने 11 रुपया, 21 रुपया, 51 रुपया, 101 रुपया, 201 रुपया, 501 रुपया दिने मार हरिबाप, शोभाया जगदंबा देवी जगदंबा तपस्वी रामराव महाराज। ई ज्योत लग रे मुरिया मा तमार संसारेम ज्योत लगावा, तमार बाल बचान सुखी आणि आनंद रखावड़ी शिक्षक समुद्रमा कमळेरो फूल तरजू तमार संसारेम तमार बाल बचान। शाबास। आची पदवी चढाव परमात्मा, असो वंदन करतानी मुन्यांगेर कार्यक्रमेन सुरुवात। वा, वा, वा। पण भगवान देखे सारू। हा। अरे, करणी करणो लागच। लागल, लागच रे भिया। करणो लागच। शाबास। तुकाराम देवेरो अवतारो, ओरे लारा लागे चार जोड़। ए तुकाराम देवेरो अवतारो, लागे चार जोड़। ए तुकाराम देवेरो अवतारो, लागे चार जोड़। तुकाराम देवेरो अवतारो, लागे चार जोड़। ए धने के, ए भैया, धने के तुकाराम ना। अरे गरीब तुकाराम। ए दुखे माई बेटो घनश्याम। ए तुकाराम देवेरो अवतार। विजय सूर्यभान चव्हाण। वा भाई बोल। 51 रुपया दिनो भजने मा। वा, वा, वा। सेवा भाया सुखी रखाड़ वना आणि हमार नवाती तांडे वाळेना। शाबास। हानू पिसा देते मत, देते मत जाओ ना। वा। हमारे पंडित गणपत चव्हाण। वा, वा। रहिवासी नवाती तांडेरा। शाबास। आणि गव्हर्नमेंट नोकरीचा होना संभाजी नगरेना। वा, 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 वा। कनाई जावचा हम भजनेन ओवडी फेर परच ओर। वा, वा। गाडी प्रियाना वचा वाचले ताणी गाडी थांबलच मार। वा भाई बोल। काया परसई वाट लगा रे। ए 200 रुपया दिनो भजने मो। एवढी एवढी फुरुज बेन मग। वा। आणि फुरुज मग। शाबास। सगळे ते आता, आता। हा। हा, हा। कोणी अवतार लार कॅमेरा वटा वटा हिंडू करू। कोणी हानू छेनी। हानू छेनी विजू। हा। कमी ज्यादा वच। हा। दहे गामेरो तुकाराम महाराज। वा, वा, वा। भगवानेरो जप कर। जप करा। भगवानेरो जप कर जू रामराव महाराज। शाबास। याडीरो जप कर, याडीरो जप। तुकाराम महाराज भगवानेरो जप कर रो। शाबास। अन रातेर 12 वाजरे। वाजरे। अन तांडेर माई चार चोर उतर गे, चार चोर। उतरे आगे। चार चोर उतरन काई केरेच? शाबास। लुटा केरेच दहे गामेला। विचार किदे मने मा। दहे गामेरो तुकारामे। छोर रातेर 12 वाजता। वा। दहेगामेर माई प्रवास करलिदे। शाबास। अन प्रवास करतानी केरे छ, अबे दहेगामेन हमेन लुटेर छ, म्हणजे नवहाती तांडेर माई आवगे। वा, वा, वा। अन सारी तांडो सुतो वेरो छ। वा, वा। अन नवहाती तांडेन लुटेर छ। चारी छोर चोकेम हुबरगे। वा। अन विचार करे, तम देखे वियो। आओ। हानू किम्मत करलई चाय। हा, किम्मत करलई चाय। मनक्या किम्मत आसो करलो। वा। जगेर माई तार नामेती लोक रोई चाय विजू। रोई चाय। रोई चाय नी। हा। तम दिटे वियो, म काई डीजे मीजे वाया किदो कोनी म। वा, वा। म डफडा वाया किदो, डफडा। डफडा। चार डफडा बलाये तो म। चार डफडा। पौरागडेती। हा। 15,000 माई। 15,000 देन। 15,000 देताणी। चार डफडा बलाय। चार डफडा बलाय। हा। 10,000 कोट। 10,000 कोट। मातेन टोपी। मातेन टोपी। छाती उपरेन दस्ती। छाती उपरेन दस्ती। कडेम तलवार। कडेम तलवार। Boot. Boot. Socks. Socks. आंगांग डफडा। आंगांग डफडा। लार लार जसो जोकर चालरो जेम टुटुक, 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 टुटुक चालरो। म्हणजे म जोकर छू का? अन काई बस जोकर दकारो तो नी। अन तू? म अंबानी दकारो तो सदियार घडी। कमी सुमार छू काय रो? वागडार 61 वजन छ, तार 34 किलो छे बरोबर। वजनेती काई वेगो ये? भर लागत नी, मन क्या कपडा मपडा पेरो तो थोडा मस्त दखाव छ। कोनी? हा। मग तीन दन, चार दन वेगे। चार दन वेगे, हांगोळीच किदो कोनती। हांगोळी केर साहेब भजन बोल, पण वदन मग घरती निकळो कना। हा। हॅलो। 8 तारीखेती निकळो गो। शाबास। 8 तारीखेती निकळो गो। वा, वा। अब म काई किदो, वटान कपडा वगैरे बॅगेम भररो। भररो, भररो। कपडा वगैरे बॅगेम भररो, मार खटलो मारकन डिगरे। आवगी महाराजणी, आवगी। ए महाराजणी छे रे। तू महाराज छे, लोक महाराजणी तो किये। मार खटलो आताणी मारकन हुबरगी। आवगी महाराजणी। ए। अरे तू महाराज छे, महाराजणी तो किये। काई नी। अभी ढोलकी बजावाळोस। अभी ढोलकी बजावाळोस। एर घरेवाळेन ढोलकणी बाई तो किये। कच, कच। का केरो छू म? हा। आणि? वा, वा। वटान कपडा भररो। कपडा भररो। अन दोई भाई रूम उच्च बांध मेलो। आओ। हमारे विष्णु साहेबराव गायकवाड, इंदुर सामती हमनेन 51 रुपयार बहुमान छ। हमार दोई भाई रूम उच्च छ। उच्च बांध मेलोस। दोई भाई रूम उच्च बांध मेलोस महाराज। उच्च बांध मेलोस। उच्च का बांधो? उच्च का बांधो? भगवान ऊंचेर ऊंच आओ, जल्दी झल्ले जाओ। और सारू कोनी। अरे भगवानेन 10 मिनिट लागत नी हेट। वतरा मार खटलो आवगी न मन केरी। हा, तोन केरी। हा। मारुतरी बाय गोस गड जितन लियायची तू। बाई मन के यार जीव माटी घणो रे। हा, खूब रस तोन आज कळो ग। मन सासी संसार आब कळो। मन 1.5 सालेर आंगच कळगो वेंडी हळद। आज फजिती वा सजगो आपण। बराबर छ। आवनी, आवनी। ई बात कळगी। हा, कळगी, कळगी। तोन कळी रे? हा। पण मनच कळी कोनी। आई कळी कोनी करन तो घर घर फरतो हिंडरोची। मार खटलो आवगी। आवगी महाराजणी। ए महाराजणी छे रू। अन माते परेन हात फेरी। हा? बाई मन क्या बोल जाण घणा छो बोल। हा, फेरी, फेरी। तार वहिनी कुकेरी मन। हा। ए। आओ। चमकाना कोनी रे तू? अरे वो बोली रे, म कोनी बोलो। ती सोगोची काय को? मन वाटो तार वहिनीच बोलीस काय की? हा? अरे। दनमान भारी सपनो देखेन लग जाईस तू। अन मन केरी मार खटलो। हा। ए। आओ। हो बोली ना। तू जारो छी? हा। अतरी हसमत याडी थांब तसे। वा। इथे नमे ते हसून बद्दल। नाही, नाही। आट्याक माट्याक आजा, चल जाईल मारणार। तू जारो छी? वा, मार जीव लागे निकला। हनुकोनी की? नुचकिन काय? हनुकोनी की? तू जारो छी? मन गमे निकला गो। अरे हनुकोनी क्यू? अरे म वरली रू महाराज छनी रा, मन काय आटाई नी काय? तू जारो छी? कनासी आईची? कनासी आईची? आव चुकला 7-8 दिनेर बाद। मको काई आगो? काई नाही। आज पाणी भरुको चिकलाव, सवार कुणू भरिये करे, विचा थू तारो सतिया ना जा मको। महाराज पाणी भरियो तो मन कपडा धोणो लागिया मको सवार। काई करिया? बात खर केरो छ का? खर बात छन काई बस। हा। वा। और काई छे? छे। डुंडुक डुंडुक करनाको। वा। बराबर छे? तो महाराजच कुणसो भगवान बनायच करतो ना? वेंडो छी तू। वा। हा। हा। मारी याडी घणो उपकार छ माप। हा, कोनी, कोनी, छ, छ। खरो घणो उपकार छ। छ रे, छ भिया। 1-1 घंटा लागच मन पूजा करेन। 1-1 घंटा लागच। याडी आणि बापेर। हा? काई? परबाती पूजा करू छु। परबाती पूजा करेच बापू, 4 वाजता उठच नी। सासी केरोच, लबाड कोनी। है लबाड कसोच बोले नी। शाबास, तेच मुंड्यांग यूट्यूब चालू, जग देखच भेने ना। हा। परबाती 4:15 वाजता उठू छु म। 4:15 वाजता। 5:15 वाजता हंगोळी वच मार। थंडेच पाणीती हौदेन डुमन बार निकळ जाऊ छु। 5:15 वाजता हंगोळी करन। करन। मार बाप सुतोई विय। और गोदडी पकडन खेचत। खेचूनी। उठ बा, गोबर नाक, आयती कुण घाल द्यावळो। मन विचारनी, महाराज लोकूर घरे मज भारी काळ र मोठो वसो। कोनी, कोनी, कोनी। अरे मन विचारनी तू। हे द भडा। मार याडीन बी। आ। देव दर्शन करन। करन। एक लोटा पाणी तुळशीन घालू छु। एक लोटा पाणी तुळशीन नाकत। तुळशीन नाकू छु। तुळशी बदरी लिंबेर झाडे आवडी वेगीस। आपका झोका बांधे ते आम पंचमीर। पण तमारा तरी तुळशी बदरी कोनी भा। कोनी? हा। पण देखनी। वा, वा। याडी बापेर दर्शन करे शिवाय बाटी खाऊ नी। हे धोके शिवाय जेवण करे नी। महाराज याडी बाप कती पामण चलो गो तो भूकोच बेटरी हो भाटा पकडन। वा, ये ओंदून धोकिये, जेवण करिये, एक लपडाच काई। करन तो सुकारोस। करन सुकारो छु म। हा, 43 वजन छ। वजन कदाई रे खरो। हा, करन सुकारो छु। मार याडी बापेम सेवार माई छु। करन टकाटक छ। करतानी तमारा तावगो छु। सेवाम छ करन। मार याडी बापेर सेवाम छु। वा। करतानी तमार संतेर मन दर्शन मळगो। मळगो, मळगो। म याडी बापेर सेवाम छु। हा। करतानी जगेर माई फररो। सेवाम छ करन। याडी बापेर सेवाम छु। सेवाम छ करन 12 लाखेर गाडीम फररो। बराबर। डबल मजलार घर छ। बराबर। सात आठ प्लाटे छ। बराबर। 4-5 एकर खेत छ। बराबर। खेतेम वावडी छ। बराबर। घर खुटा भी एक गावडी रेगी बिचारी। सेवाम छ करन। सेवाम छु करन। धोती पेररो। धोती पेररो। कपडा पेररो। कपडा पेररो। कोट नाकरो। कोट नाकरो। आज नानक्या सो आमदार दकारो, बच्चू कडू आमदार। का? का? सेवाम छ करन। सेवाम छु करन। उच्चती टकाटक छ र। राईट। माईती चड्डी फाटरी जुगा मन एकल्यानेच मालम छ। काय राईट? काय राईट? मनी कत माले आता? हा। आज वाटे भांगोळी किदे कोनी का मग? किदे? बोरे झाडे चड्डी सुकाय कोनी तू? धनमान तारा दकारे। तार तरी ठीक छ। हा। तार ढोलके बजावाला तो चंद्रभागा देरी सारी। काई मत करे। तरी ओन को मत ओन दरा तुझी। काई मत कर। करतानी। हा। दने के ओरा चारी चोरे ना। विचार कर रे मारे मारे। तुकाराम देवेरो अवतारो। ये विचार किदे, चारी चोर चोकेर माई हुबरगे। शाबास। दहेगामेर माई डिगरे आयच। हा। ना बे दहेगामेन लागो आपलेन लुटेर छ। हा। पण लुटा तरी कू? वा। रातेर 12 वाजरे छ। शाबास। काई आंगेर आळी पकडिया। हा बा। काई लारेर आळी पकडिया। वा। लोक सुतेच। हा बा। आपण किमेन जावान किमेन घर फोडा। वा। हानु तू इथं चारी वेन विचार कर रे, चारी वेन विचार। करे अरे। रोज गामेर माई, दहेगामे माई। हा। दने केळो रा तुकाराम देना। ए बेटो वेरो बा, ए भिया। बेटो वेरो वोई वो तापा। भाई बा। ए भिया। विचार किदो जमाने मो। ए तुकाराम देवेरो अवतार। दने केळो रा तुकाराम ना। भगवान रे वोई नामे बो। ए तुकाराम देवेरो अवतार। ओ तांडेर माई तुकाराम महाराज बेठो वेरो। वाह। अन भगवानेर जप कररो। शाबास। भगवानेर जप करतो करतो तुकाराम महाराज विचार किदो मनेर माई। वाह। हा विचार कररो छ न चार चोर तो लुटा केरे छ। वाह। दने केळो वोई तुकारामेना विचार किदो छु मने मने मा। वाह, वाह। कसी वेळ लायो रे भगवान। कसी वेळ लायो रे भगवान। विचार करतानी मने मने माई, जूज हमारो रामराव महाराज। तमनेन हमार सेवा भाया जे जगदंबार भक्ती कीधो। वाह। रामराव बापू सुद्धा याडी मरियामार भक्ती कीधो। करतानी तमनेन हमनेन जगेर माई अमर जेन रामराव बापू चलो गो जेर बादेम पछतायचा आपण। वाह, वाह, वाह। वेतोज ना वळखे कोनी वना। हा। वेतोज ना दिटे कोनी वना। वाह। रामराव महाराज आये तो केन केदीने। शाबास। पण रामराव महाराज, हा, चलो गो। वाह। जेरे लारती आपण पछतारेचा। वाह। रामराव बापू वेतो वदन कोई वळखे कोनी। हा। जना रामराव महाराज नानक्या सो र। शाबास। छोटो सो र। वाह। हा। तांडेर माई जाव, लढाई मारन डिगर्याव। हा। हा। ज्ञानेश्वर चव्हाण, पेवा तांडा, एंदूर सामती हमनेन 101 रुपया बहुमान छ, तेर बद्दल धन्यवाद। आणि हमारे तुळशीराम सकाराम राठोड, एंदूर सामती 51 रुपया। रोहिदास शाहू चव्हाण, एंदूर सामती हमनेन 51 रुपयारो बहुमान छ, जेर बद्दल धन्यवाद आणि कार्यक्रमेन सुरुवात। म का केरोच तमने सांभळो, जना रामराव बापू केनी मारी आव, रामराव बापू केनी भांडी आव। वाह। अन गामे शाळार माईती जकोण लढाई लेन डिगर्याव। शाबास। परशुराम बापूर कन, हा, दनरोजे शिकायत आय लाग, दनरोजे शिकायत आय लाग। रामराव बापू कन दनरोज, परशुराम बापू कन दनरोजे शिकायत आय लाग। वाह, वाह। जना रामराव बापू, तमने म कूचू की याडीर भक्ती कीधोच कना। शाबास। आणि याडीर भक्तीर माई लागोच कना, लागोच। एनच कचच वेन चलो गो विजू। वाह, वाह। ओसो संत तमने हमनेन मळिये केन छेनी। छे, छे। भक्कम संत साब। हा। आणि फर्रेच पुंगी वजातेच। वाह, वाह। ओ पुंगी दोपेर दोपेर मांगेन आवच नी वो। आवच, आवच। ओ कच वो। शाबास। ओ संत पुंगी वजावच वो। वाह। आणि ओ कच। हा। तुझ्या घरामध्ये ग बाई ये, आई वांदर छी रे। मजे, मजे, मजे। हा, करो दी का? कोनी, तमार पुंगी मस्त वाजरी। हा। आच वाजरी। परभाती मांगा काय पछे? परभाती मांगो तम। तू मांगेनी लगाड देवाळो रे तू। मजे, मजे, मजे। हा, तार काय गॅरंटी छे? तुला दोन मुलं हाय ग बाई। जसं बायलर उंगरी बी आहे। वाढ मा, वाढ। वाढ, वाढ। वाढ मा, वाढ, वाढ। वाढ। तुझ्या घरी लई लफडे चालू हाय ग बाई। वसो संत ऊ छेई। वाह। ऊ तो भगवान छ। वाह। देव वेतो र ऊ। देव, देव रे, रे भिया। वदन आये ते मार घर मांगे। हा। 150 रुपया घाल दिने मन। उंदरो सत्यानाश जा। अन काई? काई दिने मन? ये रुद्राक्ष ले जावा मनी। ये रुद्राक्ष महाराज रेताणी फस कोनी बडा। वाह, वाह। तो डोकरी, डोकरी का कोनी फर। करताणी छोटो सो एक रामराव महाराज विषय लुचू म। सुंदर असो, जसे ध्यान देन सांभळो। वाह। 7 वरसेरी बापुरी उमर रे। पुतळा याडीना। ए 7 वरसेरी बापुरी उमर रे। ए 7 वरसेरी बापुरी उमर रे। 7 वरसेरी बापुरी उमर रे। ए धने केरो राम रावेना। ए विचार कीदो रे मने मा। काई वेळा आयो भगवानो। ए 7 वरसेरी बापुरी उमर रे। परशुराम बापू कपडा काढ नाको, कपडा काढ नाके ताणी खुटी मार काढ नाको। वाह। अन हांगोळी करेन लागो, हांगोळी करेन। रामराव बापू 7 वर्षेरो र। शाबास। परशुराम बापू कपडा खुटी मार काढ नाको। वाह। अन परशुराम बापू वटानताणी काई किदो मालम? हा। परशुराम बापूर कपडा रामराव बापू लेलदो अन खिचारी खिसो खोळे लागो, खिसो खोळे। लागो। अन खिशेर माई काईतरी पिसा र। हा। खिशेर माई काईतरी पिसा र। शाबास। रामराव बापू चोरीती काढ लिदो। वा। अन वजी कपडा वोत मेल दिनो। हा वा। अन रमेन डगरगो, रमेन। चलेगो। धने केलो रे रामराव। हमारे पृथ्वीराज, हाँ, हमारे पृथ्वीराज ज्ञानेश्वर चव्हाण, एंदूर सामती हमनेन 21 रुपयार बहुमान देर बदल धन्यवाद। आणि कार्यक्रमेन सुरुवात जना, हा, तमेती जना, जना परशुराम बापू काई किदो, वटायो हांगोळी वेगी, कपडा जिभेन घाल लिदो आणि खिशेर माई देखतो चिल्लर रुपया छे, चिल्लर रुपया। हमारे चांदाबाई रामदास चव्हाण, एंदूर सामती 51 रुपयारो बहुमान छ। हाक मारो पुतळा याडी। हांगोळी वेगी, कपडा घाल नाको, देखो खिशेम तो चिल्लर छे। वाह। पुतळान हाक मारो, पुतळा। ए, शाबास। पुतळा। वरा के लागो। वाह। के ला, काई वेगो, काई वेगो? काई न के लागो, मारकन काईतरी, हे, मार खिशेम चिल्लर वेते के लागो, तू लिदी काई? वाह। काई वेगो तोन? काई नाही। आचोच काई हूँ? वो आचो छेज ना तो मेल मेलोच नी हूँ। आची काकडी कोई रकाडच काई? हा। कडी वाटे पर्यंत पडरच नी। हा, तारण्या। जू? वा। पुतळा याडीन, पुतळा याडीन बोलो। शाबास। पुतळा, मार खिशेम पिसा वेते कला, तू लिदी काई? वा। पुतळा याडी केला, हे कला। तू आबाल दात मेलो छी कला झिलान न। हा। मग कोनी ले कला? वा, वा। मग कशाला ले जाव छू मग? हा, वा। मग जरी लिदी मन कामे मामे ना आयो तो तर कधी मांगले ले लेती कला। काई जरी अडचण आवतो। मग कोनी लेती का? चिल्लर वेते केरो छू तो मारकन छे, मग लिदीच कोनी कला। वा। हा, ठीक छे कला, आपण रामूल लिदो एक लागो, छोरा लिदो एक लागो, याडी हानू फसकुन्याची पण मुंडेन माईती निघलाई। वा, वा। जना याडी पुतळा याडी हानू केतेच। हा। धने केलो परशुराम बापून। वा। याडी पुतळान केलो छ बलान लिया रामरावेन। वा, वा। याडी चली जारी ओना बला। याडी चले जारी ओन बलायेन। अन रामराव बापू सचारू लेले ताणी रमरो तो गामेमा। बोल, बोल। जना, हा। वात कस वेगी? याडी बलारी ओना। याडी केला रामरावेरो। आओ। रामराव बापून केला, बेटा, बेटा। बाबा बलारोच कला तोन, चाल कला। चाल कला बाबा बलारोच। बापू रामराव महाराज देखो इथे किंमत, हा, शुद्ध बीजाच्या पोटी फळे रसाळ गोमटी. शुद्ध बीज, बीज लगाओ। वा। बीज लगाय शिको। शाबास। शुद्ध बीजाच्या पोटी फळे रसाळ गोमटी. आणि आंबट चिंबटच्या पोटी जन्मे चोट्टान चोट्टी के लागो. बीज लगाओ, बीज। बीज। याडी तम बोलो मत, जसे थांबो। वा। तोन बाप बलायस कला घर। रामराव बापू। मामा चवतर आवाज रेदनी रे पण। हा म्हणे। हा, काई छे नी पण रेदनी छ कोण, ठीक छे। वा। मामा, मामा, रणे पप्पा मामा। तमने मग केदी नोन तिनी नी। शाबास। तरी तमने समजरो कोनी काई। हा, मुंडी हलारोची काई। हा, मग केदी नोनी? वा। समज जाणो।